कलू हो भौजी तनी एक बार फिर कहबू। आज भर गुजर कर खाली चाट के उजर कर। ए मधु तिरस्कर भौजी काहे हे भाईवा से चटवैलू त उजर ना भइल का के सोनुआ के पास आ गइलू। वाह का चीज बालू हो। ये मधु तिरस्कर भौजी तोहरे के देखले के बाद ना एगो शायरी तो जरूर बनता और वहू के सुन के जा कि हम दीवाने हैं तेरे नाम के, कि हम दीवाने हैं तेरे नाम के। जब जब तुमको देखते हैं ना बैठ जाते हैं लंड थाम के। ये भौजी जब से तोहर हाउ घपा घप वाली वीडियो देखले बानी ना कसम से कहतानी हाई पेड़ जियावे के चक्कर में ना सबसे हाई पेड़ सुखा गल बा हो। समझ रहे हो? वाह का माल बिया रे। ए बुलेट भैया हाउ देखा यार केंगा माल जातिया मांगा ना। ए हो का हो देबू की ना हो ए बुलेट भैया ई एकर बो ही चोदो ना देही अधु तिरस्कर बो भौजी खे चलाता देख जेंगा हम चश्मा लगौले बाई वही तू हो लगावा आ ऐसे स्टाइल मार के मांगा था का हो करे जा का ना देबू का हो कौन छी बुरिया बड़ा मन करता हो का मन करता पेलै के कर बोही से तो कहिए से मन करता रे। ए रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। जहिया से हम तो जवान भइनी केतना लइकन के जान भइनी। हाँ उ तो बटले बा भौजी और कितना लइकन के तू जानो ले ले बाबू खाली वहां से हिलवा के। अब जेंगा तोहर वीडियो बनल बा ना कौन वाली उ देख के तो सरवा हिलेबे न कहिया सा हम खुद दिन भर में 4 बार हिला देतानी आ हिला के देख सकत जे भाई के हम कैसन हो गल बानी खाली एकर बोहिन चोद वाली के वीडियो देख के। ये मधु तिरस्कर भौजी हमन ये स्मार्ट आ हैंडसम लइका के ना तोहरे के त अपने से कहे के चाहिए। उठावतानी लहंगा आशीर्वाद लेके जा। अब सुन भाई लोग पहले के लोग रहे जो घरे से बहरे कमाए खातिर जात रहे तो अपने माई बाबू का आशीर्वाद लेते रहे। अब ये भौजी के आशीर्वाद देवे के तरीका सुन ए तोहर बोहिन चोदी सब सब कहतू काहे ना कि उठावतानी लहंगा 2 टिप मार के जा। बात तो सही है। जे तने कहिले बस सोनिया मारे लको जितने कहे नी बस बस मारे ला सैया कस कस। अब देखा भाई लोग ये भौजी के एकर कहा नाम बा कि जितने कही ने सैया के बस बस और वो तने मारे ला कस कस। अब तू ही देखा भाई लोग इतना कस कस मर ले बेतेंगा उछड़ नाचतिया आ कहियो पेल के लहू मुता देत ना तेकर बोही चोद लगाता के टीवी पे प्रचार लगी आवे। तुहे समनवा छुएम पतरखु छुएला पजमन बढ़ेला का कला है भैया तनी एक बार फिर कहबा। तुहे समनवा छुएम पतरखु छुएला पजमन बढ़ेला। वाह तोहर बोहिन चोदो वाह का गाना गइला हती उहे समनवा छुए पतर को छुअला पे जवन बढ़ेला। ए भैया जी खाली हो पतर किए के छुअबा आवा ना हमरो लोग एगे वैसन सामान बा हैसे रहेला आ छुअबा ना तो हैसे हो जाई हत्ती का हो जाई। तो बस भाई लोग आज की वीडियो ऐसे खत्म होता मिलत तानी अगले वीडियो में तब तक खातिर चलत तानी नमस्कार प्रणाम।